বন্ধু, আপনি কি ঘরে কিংবা বাইরের শত্রুদের সঙ্গে পেরে উঠছেন না, কিংবা পরিবারের বা আপনার নিজের রোগব্যাধি আপনাকে ধীরে ধীরে কাবু করে ফেলছে? তাহলে শারদীয়া দেবী পক্ষের তৃতীয় দিনের আরাধিতা দেবী চন্দ্রঘণ্টার ধ্যান মন্ত্রটি শুধু আপনারই জন্যে। নমস্কার বন্ধুরা, আমাদের চ্যানেলে নতুন একটি ভিডিওতে আপনাদের সকলকে স্বাগত। শারদীয়া দেবী পক্ষের তৃতীয় দিনে দেবী দুর্গা পূজিতা হন চন্দ্রঘণ্টা রূপে। এই দেবী চন্দ্রঘণ্টা হলেন পার্বতীর বিবাহিত রূপ। বাঘের ওপর আসীন এই দেবী যে কোনো নেতিবাচক শক্তি দূর করেন এবং একই সঙ্গে শত্রুদের বিনাশ করেন ও ভক্তদের আশীর্বাদ করেন। আবার জ্যোতিষশাস্ত্র অনুযায়ী এই দেবী চন্দ্রঘণ্টা হলেন কন্যা ও মিথুন রাশির অধিষ্ঠাত্রী দেবী। তাই জন্মছকে কন্যা ও মিথুন রাশির অধিকারী জাতক জাতিকারা এবং জন্মছকে যাদের এই দুই রাশি দুর্বল, সেই জাতক জাতিকারাও এই দেবী চন্দ্রঘণ্টার আশীর্বাদ পেতে আমাদের এই ভিডিওতে দেওয়া দেবী চন্দ্রঘণ্টার ধ্যান মন্ত্রটি প্রতিদিন সকালে মাত্র 11 বার শ্রবণ করুন। দেখবেন এই মন্ত্রটি শ্রবণের ফলে যে কোনো সমস্যা ও সংকট, সে খাদ্য সংকট, অর্থ সংকট কিংবা চাকরির সংকট কিংবা রোগ ব্যাধির সমস্যা, শত্রুর সমস্যা, এক কথায় যে কোনো সমস্যায় আপনাকে রক্ষা করবেন দেবী চন্দ্রঘণ্টা রূপে স্বয়ং মা দুর্গা। তাই আর দেরি না করে আমরা এবার পাঠ করতে চলেছি দেবী চন্দ্রঘণ্টার ধ্যান মন্ত্রটি। আপনারা ভক্তি ভরে শ্রবণ করুন। वन्दे वञ्चितलाभायं चन्द्रार्धकृतशेखरं सिंहस्तं दशो भुजं चन्द्रघण्टां यशस्विनीं मणिपुरस्थितं नित्यं तृतीयदुर्गां त्रिनयनं खड्गं गदां त्रिशूलं च चापं शरं तथा परं पद्मं कमण्डलमालाधरं वराभीतिकरं पट्टवस्त्र परिधानं श्वरानानं वरं शुभं हारमञ्जीर केयूर किङ्किनी रत्नकुण्डलमण्डितं नानालङ्कार सौवढ्यं सूर्यकोटिसमं प्रभं प्रफुल्लवदनं कान्तकपलं पिनतुङ्गपयोधरं कमनीयं लावण्यं क्षीणकोटिं नितम्बिनीम् वन्दे वञ्चितलाभायं चन्द्रार्धकृतशेखरं सिंहस्तं दशो भुजं चन्द्रघण्टां यशस्विनीं मणिपुरस्थितं नित्यं तृतीयदुर्गां त्रिनयनं खड्गं गदां त्रिशूलं च चापं शरं तथा परं पद्मं कमण्डलमालाधरं वराभीतिकरं पट्टवस्त्र परिधानं श्वरानानं वरं शुभं हारमञ्जीर केयूर किङ्किनी रत्नकुण्डलमण्डितं नानालङ्कार सौवढ्यं सूर्यकोटिसमं प्रभं प्रफुल्लवदनं कान्तकपलं पिनतुङ्गपयोधरं कमनीयं लावण्यं क्षीणकोटिं नितम्बिनीम् वन्दे वञ्चितलाभायं चन्द्रार्धकृतशेखरं सिंहस्तं दशो भुजं चन्द्रघण्टां यशस्विनीं मणिपुरस्थितं नित्यं तृतीयदुर्गां त्रिनयनं खड्गं गदां त्रिशूलं च चापं शरं तथा परं पद्मं कमण्डलमालाधरं वराभीतिकरं पट्टवस्त्र परिधानं श्वरानानं वरं शुभं हारमञ्जीर केयूर किङ्किनी रत्नकुण्डलमण्डितं नानालङ्कार सौवढ्यं सूर्यकोटिसमं प्रभं प्रफुल्लवदनं कान्तकपलं पिनतुङ्गपयोधरं कमनीयं लावण्यं क्षीणकोटिं नितम्बिनीम् वन्दे वञ्चितलाभायं चन्द्रार्धकृतशेखरं सिंहस्तं दशो भुजं चन्द्रघण्टां यशस्विनीं
मणिपुर स्थितं नित्यं तृतीय दुर्गं त्रिनयनं खड्गं गदं त्रिशूलं च चापं शरं तथा परं पद्मं कमण्डलमालाधरं वराभीतिकरं पट्टवस्त्रपरिधानं श्वराननं वरं शुभं हारमञ्जीरकेयूरकिङ्किणीरत्नकुण्डलमण्डितं नानालङ्कारसौवड्डं सूर्यकोटिसमं प्रभं प्रफुल्लवदनं कान्तकपालं पिनतुङ्गपयोधरं कमनीयं लावण्यं क्षीणकोटिं नितम्बिनीम् वन्दे वञ्चितलाभायं चन्द्रार्धकृतशेखरं सिंहस्तं दशभुजं चन्द्रघण्टां यशस्विनीं मणिपुर स्थितं नित्यं तृतीय दुर्गं त्रिनयनं खड्गं गदं त्रिशूलं च चापं शरं तथा परं पद्मं कमण्डलमालाधरं वराभीतिकरं पट्टवस्त्रपरिधानं श्वराननं वरं शुभं हारमञ्जीरकेयूरकिङ्किणीरत्नकुण्डलमण्डितं नानालङ्कारसौवड्डं सूर्यकोटिसमं प्रभं प्रफुल्लवदनं कान्तकपालं पिनतुङ्गपयोधरं कमनीयं लावण्यं क्षीणकोटिं नितम्बिनीम् वन्दे वञ्चितलाभायं चन्द्रार्धकृतशेखरं सिंहस्तं दशभुजं चन्द्रघण्टां यशस्विनीं मणिपुर स्थितं नित्यं तृतीय दुर्गं त्रिनयनं खड्गं गदं त्रिशूलं च चापं शरं तथा परं पद्मं कमण्डलमालाधरं वराभीतिकरं पट्टवस्त्रपरिधानं श्वराननं वरं शुभं हारमञ्जीरकेयूरकिङ्किणीरत्नकुण्डलमण्डितं नानालङ्कारसौवड्डं सूर्यकोटिसमं प्रभं प्रफुल्लवदनं कान्तकपालं पिनतुङ्गपयोधरं कमनीयं लावण्यं क्षीणकोटिं नितम्बिनीम् वन्दे वञ्चितलाभायं चन्द्रार्धकृतशेखरं सिंहस्तं दशभुजं चन्द्रघण्टां यशस्विनीं मणिपुर स्थितं नित्यं तृतीय दुर्गं त्रिनयनं खड्गं गदं त्रिशूलं च चापं शरं तथा परं पद्मं कमण्डलमालाधरं वराभीतिकरं पट्टवस्त्रपरिधानं श्वराननं वरं शुभं हारमञ्जीरकेयूरकिङ्किणीरत्नकुण्डलमण्डितं नानालङ्कारसौवड्डं सूर्यकोटिसमं प्रभं प्रफुल्लवदनं कान्तकपालं पिनतुङ्गपयोधरं कमनीयं लावण्यं क्षीणकोटिं नितम्बिनीम् वन्दे वञ्चितलाभायं चन्द्रार्धकृतशेखरं सिंहस्तं दशभुजं चन्द्रघण्टां यशस्विनीं मणिपुर स्थितं नित्यं तृतीय दुर्गं त्रिनयनं खड्गं गदं त्रिशूलं च चापं शरं तथा परं पद्मं कमण्डलमालाधरं वराभीतिकरं पट्टवस्त्रपरिधानं श्वराननं वरं शुभं हारमञ्जीरकेयूरकिङ्किणीरत्नकुण्डलमण्डितं नानालङ्कारसौवड्डं सूर्यकोटिसमं प्रभं प्रफुल्लवदनं कान्तकपालं पिनतुङ्गपयोधरं कमनीयं लावण्यं क्षीणकोटिं नितम्बिनीम् वन्दे वञ्चितलाभायं चन्द्रार्धकृतशेखरं सिंहस्तं दशभुजं चन्द्रघण्टां यशस्विनीं मणिपुर स्थितं नित्यं
तृतीय दुर्गं त्रिनयनं खड्गं गदं त्रिशूलं च चापं शरं तथा परं पद्मं कमण्डलमालाधरं वराभीतिकरं पट्टवस्त्रपरिधानं श्वरानानं वरं शुभं हारमञ्जीरकेयूरकिङ्किणी रत्नकुण्डलमण्डितं नानालङ्कारसौवड्यं सूर्यकोटिसमं प्रभं प्रफुल्लवदनं कान्तकपलं पिनतुङ्गपयोधरं कमनीयं लावण्यं क्षीणकोटिं नितम्बिनीम् वन्दे वञ्चितलाभायं चन्द्रार्धकृतशेखरं सिंहस्तं दशभुजं चन्द्रघण्टां यशस्विनीं मणिपुरस्थितं नित्यं तृतीय दुर्गं त्रिनयनं खड्गं गदं त्रिशूलं च चापं शरं तथा परं पद्मं कमण्डलमालाधरं वराभीतिकरं पट्टवस्त्रपरिधानं श्वरानानं वरं शुभं हारमञ्जीरकेयूरकिङ्किणी रत्नकुण्डलमण्डितं नानालङ्कारसौवड्यं सूर्यकोटिसमं प्रभं प्रफुल्लवदनं कान्तकपलं पिनतुङ्गपयोधरं कमनीयं लावण्यं क्षीणकोटिं नितम्बिनीम् वन्दे वञ्चितलाभायं चन्द्रार्धकृतशेखरं सिंहस्तं दशभुजं चन्द्रघण्टां यशस्विनीं मणिपुरस्थितं नित्यं तृतीय दुर्गं त्रिनयनं खड्गं गदं त्रिशूलं च चापं शरं तथा परं पद्मं कमण्डलमालाधरं वराभीतिकरं पट्टवस्त्रपरिधानं श्वरानानं वरं शुभं हारमञ्जीरकेयूरकिङ्किणी रत्नकुण्डलमण्डितं नानालङ्कारसौवड्यं सूर्यकोटिसमं प्रभं प्रफुल्लवदनं कान्तकपलं पिनतुङ्गपयोधरं कमनीयं लावण्यं क्षीणकोटिं नितम्बिनीम्